तू सरक। हमारी छोरी तरफ रहोगा क्या? पंडित जी को आदेश, पंडित जी को आदेश। पधारो नो। बट। पधारो, नौकरी को वहाँ पधार। बट जल्दी। तो या हमारी छोरी को हीरोज के काम हारो हीरोज। हारो भी होएगा, बट भरसो काय धुल्लो को कने वो को मुंडो पलटी जाई। હારો દાવ છે, દુઈ દુઈ છે ને કને બી લઈને ભાગજો। भावना जी। ઈ ઘેર बिगड़ेल છે। इसी कॉमेडी पर हमारे सलीम भाई ग्राम शेखपुरा के रहने वाले हैं, उनकी ओर से 200 रुपए इस शादी की गम्मत पर मिलते हैं, मैं उनका आभार व्यक्त करता हूँ। पाहुणा का पाहुणा। पल व पाहुणा। पल्लव रखीन आणि तुम्ही होई तर काही को लाडाको। का पाहुणाजी। अच्छा, पठार दिया। आओ। पाहुणाजी। टाइम का। तुम्हारी उम्र का पोरी आवाने पछेड़ी से बोची ने सपा कराडन कराडन ने तुमने उफरा क्यों कराडली? इनका साथ में लगा पहला। चल सरक, हट। लगा साथ में, लगा साथ में। सरक, अशी धर्म लगनी। हाँ, चलो, जमी गया। मुंडा से साथ में मुंडा लगा। मुंडा के संग में मुंडो लगा। नहीं नहीं नहीं, पाहुणा जी, तुम उम्र से मरोगा ना, हम कभी मुंडो तुम पूरा होगा तो हम ऐसे मरी जाऊंगा। चलो पंडित जी, लगाओ। आओ, लगीन लगाई रोज। आओ, लगाओ। गंगा यमुना सरस्वती। आ, तुम्हारो या होएगा तो काय होएगा तुमरी गति। पाहुन रुको जरा, पंडित जी, जरा मार जवाई का भूख लगी, जरा हो धवाड़ लो। ए! हेलो। गंगा यमुना सरस्वती। आ, रेवा कवेरी नर्मदा। नर्मदा। कुदो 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 कुदो। सासून जवाई झगडी पडली यार। કઈ નહીં, હાવ છે ને। હા। લાડકો જવાય છે મારો, મારો લાડકા જવાય का ખેલાઈ રહી છે। वो तू लगीन तर लग्न तर आले, सरक, नहीं का तुका हाव खेलाई देऊंगा। चलो पंडित जी। गंगा यमुना सरस्वती। हा। रेवा कवेरी नर्मदा। नर्मदा। ये असा काय कर राजी? मका अंदाजे काय कर राजू। કઈ નહીં, પાવનો મારો છે ને દાયજામાં જીભ માંગી રહ્યો તાવ સોચી રહી કે પાવના તુમ ખાવ ટ્રેક્ટર દેઉંગા। चलो बढ़ाओ। बाजा बजंती, सावधान। सावधान। ग्राम साजनी की सारी जनता सावधान। सावधान। बहन दीदी ने सब सावधान। सावधान। भाई बहने सब सावधान। सावधान। बुड्ढो लाडो न लुगई जवान। हा। न लाडी की my का होय जसा कुत्री जसा कान। प्रहलाद भाई, पलटा बोलो। Hello hello. हा। काय कही रही हो? काय काय? इसी कॉमेडी पर डबल से हमारे सलीम भाई हा। ग्राम शेखपुरा के रहने वाले हैं। हा। उनकी ओर से 200 रुपए मिलते हैं। हा। पार्टी उनको बार बार तहे दिल से शुक्रिया अदा करती है। बहुत अच्छे। कराई। हा। काय कही रे पोरे हा? काय काय? अभी अपनी महाशिवरात्रि गई। हा। गौरा माता और शंकर भगवान को बहुत अच्छे। शादी थी। हा। तो काय कही रे हा? पावना को उतारी तो। पाहुणं उतरी आहे। भोलेनाथ। हा। हो शिव शंकर भोलेनाथ न गवरा भरत हरल दिलरा। हो शिव शंकर भोलेनाथ न गवरा भरत हरल दिलरा। ओर से 51 रुपए जरूर उनका बार बार शुक्रिया अदा करती हूँ। हाँ। ओ वांग धतोरा घोटी न पिलावा, घोटी न पिलावा, वाका घोटी न पिलावा। काय करे? हाँ। की वांग धतोरा घोटी न पिलावा, वांग धतोरा घोटी न पिलावा। हाँ। न पर्वत पर बैठेल छे भोलेनाथ, नाथ। न पर्वत पर बैठेल छे भोलेनाथ, हाँ। न गवरा भक्ति करला दिनरा। हाँ, हमारे अनिल भाई अमोला वाले। हाँ। रो तो पानी। हाँ। सोचो नी विचार्यो रे, शब्द भेदी बाण तू न हाँ। पापी कसो मार्यो रे। अरे रे। हाँ। तो मारो कहनो छे कमल भाई सी हाँ। कि एक बात बता। हाँ। तूने कहो कि शब्द भेदी बाण मार्यो। हाँ। शब्द भेदी बाण चलायो थो। हाँ। तो तुखा किन्न कहो हाँ। कि राजा दशरथ न मार्यो थो। आओ तुखा तो बाद में पतो। थारा पास कई सरवन आयो तो कहीं ना। आओ। तुखा मालूम नहीं आई कि सरवन का किन्न मार्यो तो। हाँ। जवरिया भाई। काय काय। पब्लिक का आज तक ये मालूम छे हाँ। कि सरवन का राजा दशरथ न मार्यो तो। आओ। राजा दशरथ न नहीं मार्यो तो सरवन का। हाँ। सरवन का मार्यो तो रावण न। अच्छा। और ये कहानी आगे भी बताऊंगा तुका। हाँ। कि क्यों मार्यो तो। हाँ ना कसो मार्यो तो। सरवन जब पानी भरना गयो। हाँ। तो तुम्बा से उन्हें पानी भरियो। हाँ। तो आवाज तुम्बा में से आई थी पानी की। अच्छा। और ओखा सुनी न राजा दशरथ ने बाण चलायो थो। आओ। और शब्द भेदी बाण वो चीज थो। हाँ। कि जी चीज की आवाज आवती थी खाली ओखल लगतो थो। सही बात है प्रकाश भाई। अब तुम्बा में से आवाज आई तो तुम्बा आज का लगेगा। आओ। सरवन का क्यों लगेगा। हाँ। पर ये चीज का हाँ। रावण देखी रो तो। अच्छा। तो रावण चाहतो थो। हाँ। कि दशरथ को खानदान मिटी जाए। हाँ। ओका मालूम तो। अच्छा। कि शांतनु हाँ। ज्ञानवंती की माता छे और एक शराब देगा। देगा। दाग एको लगाओ परिवार रोज। मिटी जाएगा। हाँ। तो कहनो छे। हाँ। और गानो तो भाई को। हाँ। हिमारी माँ ए गरिमा ऐसे मुस्कुराती है। हिमारी माँ ए गरिमा ऐसे मुस्कुराती है। हमारी माँ है गरिमा ऐसे मुस्कुराती है। तू ऐसे मुस्कुराती मेरी जान चली जाती है। ऐसे मुस्कुराती मेरी जान चली जाती है। हिमारी माँ ए गरिमा ऐसे तू मुस्कुराती है। हमारी माँ है गरिमा ऐसे मुस्कुराती है। तू ऐसे मुस्कुराती मेरी जान चली जाती है। ऐसे मुस्कुराती मेरी जान चली जाती है। और करती है बहाना और मिलने नहीं आती है। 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 तू ऐसे मुस्कुराती मेरी जान चली जाती है। ऐसे मुस्कुराती मेरी जान चली जाती है। काय तो काय। फिर? हाँ। मारो कहनो कई छे। हाँ। कि शब्द भेदी बाण मन दियो रे चलाई ना। चलायो तो। आओ। अरे शब्द भेदी बाण मन दियो रे चलाई ना। अरे जे का नाव से छोड़े तो वो लगे वो जाई ना। अरे जे का नाव से छोड़े तो वो लगे वो जाई ना। नहीं मारे थारा छोरा का धर्म का मारा भाई ना। नहीं मारे। पाप नहीं कमाओ। अरे हौस राजा धर्म कभी पाप नहीं कमाओ। अरे नहीं तो तुमको लाइन हो पानी नहीं पिलाओ। अरे नहीं तो तुमको लाइन हो पानी नहीं पिलाओ। अरे काय करूंगा हो तो ई पाप का कमाई ना। काय करूंगा हाव योला पाप का कमाई ना। काय करूंगा हो देख पाप ही कमाई ना। काय करूंगा हाव देख पाप ही कमाई ना। हर जे का नाव से छोड़े तो वो लगे वो कजाई ना। जे का नाव से छोड़े तो वो लगे वो कजाई ना। जे का नाव से छोड़े तो वो लगे वो कजाई ना। हेलो। वाह भाई वाह। हेलो। आनंद आइयो हो Nanda ji. Hello hello hello.